तो उनका भाई इसा काम हो गया कि उन्हें सुथरी रोटी मिलण लाग गई अर अपणा वो 1 रुपया रोज बचा लें, तो वो मटका भाई भर गया। भर गया तो सेठाणी नै सोच्या, अक मटका तो भर गया। सेठ तै बोली, अक सेठ जी, सब पुनदान करै हैं अर आपां नै कदे, बोल्या, पुनदान नहीं करके देख्या। बोल्या, मेरा जी करै है कि मैं पंडत जिमाऊं। वो बोल्या, तू, बोल्या, कड़ै तै पंडत जिमावैगी, अपणे भाई रोटियां रोटियां का काम चालै है। बोल्या, इतना तो मन्नै जोड़ लिया। अक अच्छा। अक बोल्या, जो भाई आप कमा के ल्याओ हो मेहनत मजदूरी का, इस तै तो अपणा काम ठीक चाल रह्या है, अर जो 1 रुपया तू ओड़ तै ल्यावै है, वो मन्नै बचा बचा के नै, बोल्या, मटका भर लिया। बोल्या, अच्छा। बहुत राजी होया भाई सेठ जी। बोल्या, फेर तो ठीक है, जिमावांगे, बोल्या, पंडत नै। वो भी त्यार हो गया, त्यार हो गया, कई पंडितां धोरै गया। तो उस दिन मौस थी भाई, मौस नै उसनै कर लिया है कि मौस नै आपां नै पंडत जिमाणा है जरूर। तो कई पंडितां धोरै गया, तो वो बोले, भाई, हम तो जीम आए अर जमा छके पड़े हां। बोल्या, फेर पंडत बता द्यांगे तन्नै एक। बोल्या, नूर नू, बोल्या, एक शमशाना में पड़्या है एक बूढ़ा पंडत। बोल्या, भाई, वो भूखा पावैगा, उस पै चाल्या चुल्या कोन जांदा। बोल्या, तू उसनै जिमा दे। तो अपणा वो तो भाज्या गया उड़ै, अक ठीक है भाई, मन्नै तो भूखा ही चाहिए, मन्नै तो जिमाणा है। गया तो बोल्या, पंडत जी प्रणाम। अक प्रणाम भाई। अक पंडत जी, जिमाणे थे आप मन्नै, आप जीमण चालो मेरै। अक भाई, मैं तो चाल्या जांदा नी, मेरे तो गोड्डे खराब हो रहे हैं। अर बोल्या, जै ले जावै तो भाई कुछ साधन ल्याणा पड़ेगा तन्नै। तो उन्नै सोच्या, अक भाई जिमाणा लाग गए तो साधन भी ल्यावांगे। तो उसनै भाई एक रिक्शा ल्या के ना अर उस पंडत नै घरां ले गया। घरां ले गया, जाके ना पूछ्या, पंडत जी, के के खाया करो, आपकी तमन्ना बताओ भाई, जो भी चीज आपका खाण नै जी करेगा, आपनै वाए बणा के खुआवांगे। तो उसनै बता दिया, भाई, इतनी खीर बणा लो, इतना हलवा बणा लो, इतनी या सब्जी बणा लो, पूरी बणा लो। तो उसनै जो भी कुछ खाणा था, वो सारा भाई उन तै बता दिया, अक ताम बणा लो भाई, मैं इतनै सोऊं हूँ। तो अपणा नू कह के ना भाई पंडत जी तो सो गया। उन्नै भाई सारा अपणे सच्चे मन तै सुथरी ढाळ बढ़िया रसोई बणाई सेठाणी नै, अर अपणे घाल के थाळ में अर ले आई पंडत धोरै। अक दादा उठ ले, बोल्या, ले खा लो खाणा। तो अपणे देखैं तो दादा, दादा कई बै कही भाई उसनै, तो दादा हो तो बोलै, तो उघाड़ के देख्या उसका चादरा, तो भाई दादा तो मरया पड़्या। तो उनके तो भाई और होंस धोळे हो गए। अक सेठाणी, बोल्या, आज तो आच्छे फंसे, किसे पंडत जिमाया आपां नै, यो तो अपणा ही सिर हो गया। इब भाई लोग इसनै बाहर इसका अंतिम संस्कार करांगे, जब भी नू पूछेंगे भाई, यो कुकर मरया, कौण था, कित तै आया, तो आपां तो भाई आच्छी मुश्किल होई। अच्छा, यू दादा जिमाया आपां नै तो, अर यू जीम्या भी कोनी भाई, पहले प्राण पखेरू हो गए इसके तो। तो उन्नै सोच्या, अक इब के करां? तो सेठ जी बोल्या, अक इसनै भाई बाहर नहीं ले जांदे, आड़ै इसनै भाई दफनावांगे आपां। बाहर डर लागै भाई उन्नै, लोग के कहवेंगे। तो अपणा वो भीतरे भाई, ओड़ै कमरा में लाग गए, उस खातर खड्डा खोद दिया। खड्डा खोद्या तो ओड़ै पूरा बड्डा टोकणा भाई, पूरा धन माया का लिकड़्या। तो भाई देख के ना हैरान हो गए वो तो, कितना बड़ा टोकणा धन का। तो फेर के यो इब काढां कुढांगे, वो करांगे, यो तो अपणा पाल्लै भी कोनी। तो फेर वो दूसरे कमरे में खोदण लाग गए, अक पहले इसमें दफना द्यां, फेर देखांगे इस टोकणा नै। तो दूसरे में खोद्या भाई, दूसरे में भी ओड्डे टोकणा पाया। फेर उसनै भी छोड़ के ना अक ल्या तीसरे में खोदांगे, पहले इसनै दफनावां, इन्नै तो फेर संभालांगे। तो जड़ै उन्नै भाई चार जगह खोदे उस हवेली में, चारों जगह उन्नै भाई भरे टोकणे उसके धन माल के पाए। तो देखण लाग गए, तो इतणा में भाई वो दादा उठ लिया, हरे राम, हरे राम करके ना। तो दादा बोल्या, के हरे राम? दादा, तन्नै तो मुश्किल कर दी थी म्हारे जी नै। के होया भाई, मैं तो सोऊं था। बोल्या, सोवै कड़ै था दादा, तू तो मर गया था। अर हम तो तन्नै, बोल्या, दाबण खातर, बोल्या, सारे कमरे खोद के बगा दिए हमनै तो। अर जड़ै दादा हम कमरा खोदां हां, ओड़ै, बोल्या, टोकणा लिकड़ै है, हम के करां, बोल्या, इब? तो बोल्या, भाई कड़ै का दादा, मैं दादा दूदा कुछ नहीं भाई, मैं तो, बोल्या, तेरा भाग सूं। अर बोल्या, तेरा भाग जाग गया आज तै, तो ये टोकणे तो लिकड़ेंगे। तो जब भाई सेठ कै नू होई, ओ दादा, तन्नै तो बहुत बढ़िया काम करया। अक भाई, मैं तेरा भाग सूं, अर मैं सोऊं था, अर इब मैं जाग गया, अर इब मैं किते नहीं जांदा भाई, इब मैं तेरै गेल्लै रहूंगा। अर ये टोकणे हैं नी जो, इब ये तेरे हैं, सारा यो धन माल है, तेरा भाग जाग गया, सोवै था। अक बोल्या, दादा, मेरे तो सैं, फेर या हवेली तो, बोल्या, उसकी है, सेठ की, वो क्यूं देगा मन्नै? या तो रहण खातर दे राखी है, अर इन टोकण्यां नै किते लेके जाऊंगा, तो भाई सब नै दिखूंगा। तो फेर उसनै भाग नै कह्या, भाई दादा नै, अक तू न्यू कर, इब रोज जावै है तू अर रोज उसनै जिता के आवै है। बोल्या तू उसनै न्यू कहो, अक मन्नै तो बोल्या किते दूर काम मिल गया अर मन्नै तो इब ओड़ै जाणा पड़ेगा। तू बोल्या उसतै न्यू कहो। तो बोल्या, ठीक है दादा, कह दूंगा। बोल्या, आगे की आगे देखांगे फेर। वो जाके बोल्या, अपणा जाके ना भाई, वो सेठ जुआ खेल्या, वो बैठ गया उसके पाछै, जीत गया सेठ। तो चालदे नै बोल्या, सेठ जी, एक बात करणी थी आप तै। बोल्या, बोल भाई। बोल्या, सेठ जी, बोल्या, मन्नै तो है नी, आड़ै जो लोवै काम था, बोल्या, वो तो मेरा काम गया छूट। अर बोल्या, मन्नै दूर ए, बोल्या, एक काम मिल गया। ओड़ै बोल्या, वो आड़ै तो देवै थे, बोल्या, मन्नै 5000 और ओड़ै मन्नै 10,000 रुपये देवै हैं, तो मैं इब ओड़ै करूँगा काम। तो सेठ नै सोच्या, अक भाई, यो दूर चल्या गया, तो बोल्या, फेर यू मैं जीतूंगा कुकर, मैं तो इसका सहारा जीतूं हूँ। तो सेठ बोल्या, अक बोल्या, भाई, तू बोल्या, ओड़ै ना जावै, जितने रुपये मैं देवेंगे, इतने मैं दूंगा। अर जिस बोल्या हवेली में रहवै है तू, मन्नै के करणा भाई, मेरा औलाद नी, कुछ नी, धन माल मेरा भतेरा पड़्या है। अर या हवेली बोल्या मैं तेरे नाम करा दूंगा, तू रह बोल्या, न्यू ना सोचै के तेरे तै ऊँ दे राखी है, जा मन्नै तेरे तै या जमा सदा सदा खातर दे दी है, तेरा नाम ए करा दूंगा। अर तू बस रोज आ जाया कर, जितने तन्नै रुपये चाहिए भाई, उसतै भी मैं फालतू दूंगा, फेर तू बस आ जाया कर। तो अपणा बहुत राजी हो गया, जाके बोल्या ओड़ै, भाई, वो पंडित के रूप में उसका भाग बैठा था। अक दादा, वो तो नू अर नू बोल्या। बोल्या, भाई, बोलणा ही था, तेरा भाग जाग रह्या। तो अपणे हवेली मिल गई, धन मिल गया, भाग जाग गया। तो पूरा भाई, एक दिन वो इतना बड़ा सेठ हो गया कि उसनै आधा शहर खरीद के गेर दिया, जगह जगह दुकान मॉल बणा दी। तो अपणा जाके नै बैठा दुकान में, अर सेठ जी आइए, सेठ जी आइए, सेठ जी होगी। तो एक दिन के बणी बेबान बेटियो, एक दिन भाई उन्हें का गाम के पाँच चार माणस उस शहर में आए रे कुछ खरीदण, तो उन्हें देख्या दूरे तै, तो उस्से दुकान पै आ गए भाई, पूरी बड्डी दुकान। तो क्यों तो बोल्या, फलाणा फलाणा का छोरा दिखै है, पछाण लिया वो गाम आळ्यां नै। अक भाई, तू नू अर नू बोल्या, उस गाम में तै आ रह्या है के? बोल्या, हमनै नू लागै तू फलाणा का हो। बोल्या, हाँ भाई, तमनै सही पहचाण्या, अर मैं उस्से का हूँ। अर बोल्या, रे तू तो बोल्या जमा ए भूखा मरदा लिकड़्या था रे गाम में तै। बोल्या, इसा के पाया रे तन्नै आड़ै? बोल्या, बस भाई, पा गया। बोल्या, ओड़ै मेरा भाग सोवै था, आड़ै बोल्या मेरा भाग जाग गया भाई। इस भगवान की, इस मालिक की माया है भाई, जो कुछ करया है भाई, इस भगवान नै करया है। तो उनकी खूब सेवा करी। अक रहो भाई, तम 5-7 दिन रहो मेरे धोरै। ओड़ै रह के देख्या, सारा जो प्रॉपर्टी थी, सारी दिखाई। अर भाई, उनकी खूब सेवा करी, खूब सत्कार करया। नौकर चाकर थे उसके बहुत घणे हो गए भाई, फेर तो पूरा सेठां में गिनती आण लाग गई। तो फेर अपणे घरां आ गए, घरां आके ना भाई, वो तो गए उसके भाई धोरै भाजे। बोल्या, रे तू के सेठ बण रह्या है? बोल्या, जिस भाई गेल्यां तन्नै इसी करी थी कि उसके बाळक भी नहीं जमाए, अर वो इस्से कारण बोल्या तो घर छोड़ के गया था। अर उसमें इतनी गरीबी थी, अर तू सेठ था। अर बोल्या, तू के सेठ बण रह्या अपणा आप में? सेठ तो बोल्या वो बण रह्या, तू जाके देख बोल्या उसके धोरै, उसके ठाठ देखिए। बोल्या, हम तो आड़ै रह के आए हैं बोल्या एक हफ्ता है, इतनी सेवा करी, इतना पिसा लुटा दिया उसनै म्हारे ऊपर, अर चालदे तै भाई खूब धन माल भी दिया, इतनी सेवा करी भाई, इसा आदमी नहीं देख्या। तो आदमी तो बढ़िया था ए, बस उसका भाग्य सोवै था बेचारे का। तो भाई नू सुण के ना भाई, उन भाई नै पछतावा होया बहुत घणा। अर अपणे भाई नै भाई मिलण खातर चल पड़्या, चल्या गया। तो देख लिया भाई नै भी दूर तै आंदा, अक आ गया भाई, भाई नै बेरा पट लिया, भाई सेठ हो लिया। तो अपणे जाके नै बोल्या, भाई राम राम। बोल्या, भाई राम राम, तेरी दो बार राम राम। अरे भाई बोल्या, मन्नै माफ कर दे, मन्नै बोल्या बहुत नाइंसाफी करी तेरे गेल्यां। मैं बोल्या इस नशा में हो गया, अक तू तो जो करै है, तेरै तो इतनी बरकत है, तू तो इतने रुपये कमावै है, अर यो कुछ भी नहीं करदा भाई। अर मन्नै भाई सब तै माड़ी तेरे गेल्यां उस दिन करी, जिस दिन भाई सारा गाम जमाया अर तेरा कुणबा नहीं जमाया। तो भाई मैं माफी लायक तो सूं नहीं, फेर भी हो सकै तू बड्डा भाई है भाई, कोई बात नहीं, तू मन्नै माफ कर दे। तो बोल्या, अरे छोटे भाई, के नहुआं तै मांस दूर होया करै हैं, के बात होगी भाई? बोल्या, वो जब तेरा टेम था, इब मेरा भी भाई टेम आ गया। तो भाई तन्नै तो मेरे गेल्यां कर दी, लेकिन मैं तेरे गेल्यां नहीं करूँगा, मैं इसा माड़ा नहीं हूँ भाई। तो भाई भाज के अपणे भाई की खोळी भर ली, खूब मिले, खूब भाई ओड़ै कई दिन वो भाई राख्या, सारी प्रॉपर्टी दिखाई अर बोल्या, भाई तू के करै है? बोल्या, ओड़ै तू भी आ जा आड़ै। अर बोल्या, दोनों भाई आड़ै खावांगे, कमावांगे, कट्ठे रवांगे, जितनी जिंदगी बची है तो सुख तै जीवांगे भाई। तो भाई ने भी भाई अपने ओड़े अपने बालक बुला लिए अर सारे दोनों भाई भाई अपने कट्ठे रहण लाग गए। कट्ठा सुथरी ढाल उनका जीवन व्यतीत होया। तो भाई देखो, बड्डे भाई ने के करी अर छोटे भाई ने के करी, उसका भाग सोवै था, खुद अपनी मेहनत करके अर भाई उसने भाग जगाया। तो वो भाग भी भाई देखो, एक कारण तो देखो कुण बण्या भाई, वो छोटा भाई ए बण्या उसका कारण भाग जगाण का। वो छोटा भाई उसने ओड़ै घालै ना भाई, उसने ओड़ै नाग देवता पावै, तो उसने भाई उसतै कही तो ओड़ै वो जावै। तो भाई यो भगवान ए है जो कुछ है भाई, राह देणिया, राह दिखाणिया। तो जब भाई वो दोनों भाई सुथरी ढाल रहे सहे, ठाठ हो गया उनका भाई, एक न्यामी सेठां में गिणती आण लाग गी उनकी। तो बताइयो भाई बाहण बेटियो, या कहाणी आपने किसी लागी? जिसी उस सेठ के बेटा का भाई भाग जाग्या, मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, यो भाग सबका जगाइए, सबने भाई किसे ने भूखा ना रहण दिए, तो सबने भाई दो रोटी सुथरी ढाल दिए भगवान। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।